मय्जुलिपा। छिपिन्सं न्यनाच्वनादीगु दु रेडियो उपत्यका। न्यनाच्वनादिसँ नि। सुभाय्। थुगु मोहनी नखः नाप छिकपिनिगु छेँ पतिकं हर्षोल्लास नाप सुख समृद्धि वयेमा, थ्व हे जिमिगु भिन्तुना। डाक्टर रूपज्योति कसाः, नायः, उदाय् समाज एवं परिवार। नेपाःमिपिनि तःधंगु नखः मोहनी, स्वन्ति, न्हूदँ नेपाल सम्बत 1142 व छठ यलस्थाय् सकलसित भिन्तुना देछानाच्वना। कोरोना महामारीया विश्व आतंक याकनं तनेमा नापं सकलसिया सुस्वास्थ्य व प्रगतिया कामना यानाच्वना। विश्वरत्न तुलाधर। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी, स्वन्ति, न्हूदँ नेपाल सम्बत 1142 व छठया लसताय् सकलसित भिन्तुना देछानाच्वना। कोरोना महामारीया विश्व आतंक याकनं हे तनावनेमा नापं सकलसिया सुस्वास्थ्य व प्रगतिया कामना यानाच्वना। चिरिक शोभा ताम्राकार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी, स्वन्ति, न्हूदँ नेपाल सम्बत 1142 व छठ नापं सकलसिया उत्तरोत्तर प्रगतिया कामना यानाच्वना। थुगु नखः नापं भिं उसाँय् सुख, शान्ति व समृद्धिया कामना यानाच्वना। युरिकाजी कसाः। मोहनी, स्वन्ति व न्हूदँ नेपाल सम्बत 1142 झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा, थ्व हे जिमिगु भिन्तुना। मञ्जली तुलाधर। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी, स्वन्ति, न्हूदँ नेपाल सम्बत 1142 व छठ नापं सकलसिया उत्तरोत्तर प्रगतिया कामना यानाच्वना। थुगु नखः नापं भिं उसाँय् सुख, शान्ति व समृद्धिया कामना यानाच्वना। ज्ञानी शोभा तुलाधर। थुगु मोहनी नखः, स्वन्ति व न्हूदँ नेपाल सम्बत 1142 नापं कोरोना महामारी तनावनेमा। सकलसिया सुस्वास्थ्य, ताःआयु व उत्तरोत्तर प्रगतिया कामना यानाच्वना। दीपक रत्न तुलाधर। नेपाःमिपिनि तःधंगु नखः मोहनी, स्वन्ति, न्हूदँ नेपाल सम्बत 1142 व छठ यलस्थाय् सकलसित भिन्तुना देछानाच्वना। कोरोना महामारीया विश्व आतंक याकनं तनेमा नापं सकलसिया सुस्वास्थ्य व प्रगतिया कामना यानाच्वना। प्रकाश वीर सिंह तुलाधर, लाजिम्पाट। मोहनी, स्वन्ति व न्हूदँ नेपाल सम्बत 1142 झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा, थ्व हे जिमिगु भिन्तुना। बेनु शोभा तुलाधर, लेडी नमुना टेलर्स, कमलाछि, असं। थुगु मोहनी नखः, स्वन्ति व न्हूदँ नेपाल सम्बत 1142 नापं कोरोना महामारी तनावनेमा। सकलसिया सुस्वास्थ्य, ताःआयु व उत्तरोत्तर प्रगतिया कामना यानाच्वना। सरोज काजी तुलाधर, गुडविल फाइनेन्स, हात्तीसार। नेपाःमिपिनि तःधंगु नखः मोहनी, स्वन्ति, न्हूदँ नेपाल सम्बत 1142 व छठ नापं सकलसिया उत्तरोत्तर प्रगतिया कामना यानाच्वना। थुगु नखः नापं भिं उसाँय्, सुख, शान्ति व समृद्धिया कामना यानाच्वना। प्रमोद मानसिंह बनिया, प्रकट ड्रग्स हाउस, तेंगः। मोहनी, स्वन्ति व न्हूदँ नेपाल सम्बत 1142 झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा, थ्व हे जिमिगु भिन्तुना। अजय रत्न स्थापित, होटल लुम्बिनी गार्डन, न्यू क्रिस्टल लुम्बिनी। थःगु जलस्यें किडनीया बारे सीकादिसँ। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक शनिबार सुथ 7 बजे निसें 9 बजे तक। फुक्क टेस्टया निंतिं 25% डिस्काउन्टया व्यवस्था नं दु। कन्सल्टेन्ट युरोसर्जन डाक्टर सञ्जेश भक्त श्रेष्ठ, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. Newah समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ताःत्या इलंनिसें 9 ताःत्या ई तक जि बिगेन तुलाधर नाप। ज्याझ्वः उदाय् सः, रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जय् जक। साकार, स्थापित व शिलालिक। ताम्राकार, शिखराकार व सिन्दूराकार, बनिया व शिलाकार, गुफो स्वां स्वापी। बणिज्य हनेक छेँ जक मखु, दय्‌कःमि झीपिं। छगू हे धर्म, छगू हे भाषा, छगू हे बाजनय् समाज गुंगू स्वांया माथें। अन वयापिं उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, उदाय् झीपिं। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। समुदाय निंतिं सञ्चार रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्ज न्यनाच्वनादीपिं सकल सकल न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस नाप हनाबना तयाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, जि खः छिकपिनि न्ह्याकामि बिघेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। थौं मोहनीया अष्टमी। अवश्य नं थुगु इलय् मोहनी नखः हनाच्वंगु दु, न्ह्यइपुसेंगु हनाच्वंगु दु, हर्ष उल्लास कथं हनाच्वंगु दु धइगु आशा भलसा नं जिं कयाच्वना। छिकपिं दय्‌के वनीगुलिं मास्क, सेनिटाइजर पन्जा न्ह्यानाः थःत सुरक्षित यानाः दय्‌के वनेत इनाप यासें मोहनी नखःया जिं छिकपिन्त यक्व यक्व जिं भिंतुना देछानाच्वना। थुगु मोहनी नखः नं छिकपिनिगु जय जुइमा, छिकपिनिगु भिं जुइमा, छिकपिनिगु फुक्क खँ सकतां खँ पूवनेमा धइगु कामना। ज्याझ्वः उदाय् सः व्यक्तिगत जि बिगेन तुलाधर उदाय् समाजपाखें छिकपिन्त देछानाच्वनागु दु। उदाय् समाजया एफएम कमिटी पुचःपाखें नं छिकपिं सकसितं न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त हानं छकः मोहनी नखःया जिं यक्व यक्व जिं भिंतुना देछानाच्वनागु दु। अवश्य नं थौं उदाय् सः ज्याझ्वःया 241गू ज्याझ्वः ज्वना वइगु दौरान झीसं विभिन्न कथंया गतिविधि, विभिन्न कथंया खँल्हाबल्हा, विभिन्न कथंया बुखँ ज्वनाः थौं नं झी छिकपिनि न्ह्यःने उदाय् सः ज्याझ्वःया 241गू ज्याझ्वः ज्वना वये धुंकूगु दु। झासु ज्याझ्वः निम्ह न्ह्याबलें थें ज्याझ्वः शुभारम्भ यायेपाखे वने, छपु न्ह्यइपुसेंगु, अले न्ह्यइपुसेंगु वने, अले जि थ्व म्ये सकलं उदाय् सः ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त मोहनी नखःया भिंतुना देछासें थ्व म्ये हाय्‌कातःगु दु। थौं झीसं सगुन ताम्राकारं हालादीगु व मोहनीया म्ये छगू वय्‌कलं सिर्जना व हालादीगु दु। झासँ वय्‌कःया उगु म्ये न्यनेपाखे वने थौंया ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। मोहनी भ्वजय् छंगु जिगु मिखा मिखां ल्वात रे, क्यलय् च्वंगु छंगु मिखां मोहनी जितः यात रे। मोहनी भ्वजय् छंगु जिगु मिखा मिखां ल्वात रे, क्यलय् च्वंगु छंगु मिखां मोहनी जितः यात रे। कपालय् मोहनी सिना, न्हाय्‌पनय् नलास्वां। कपालय् मोहनी सिना, न्हाय्‌पनय् नलास्वां। छुं नातःगु नलास्वां नं सःतू थें ताल रे। छंगु हिसि दुगु ख्वालं जिगु नुगः नाल रे। छंगु हिसि दुगु ख्वालं जिगु नुगः नाल रे। चःचः धाःगु न्यासिपलं अन्ति ज्वना वल रे। क्यलय् च्वंगु छंगु मिखां मोहनी जितः यात रे। ल्हातय् ह्याउँगु चुरा, तुति ह्याउँगु अल्ला रे। सगुन ताम्राकारं हालादीगु थ्व न्ह्यइपुसेंगु मोहनी नाप सम्बन्धित म्ये धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि बिगेन तुलाधर। अवश्य नं थौं उदाय् सः ज्याझ्वःया झीसं 241गू ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु दु। माहौल दु, मोहनी नखःया माहौल। थौं अष्टमी, छिकपिन्सं मोहनी नखः बांलाक हनाच्वंगु दु। थौं कुछि भ्वय् नयेगु दिं, छिकपिन्सं नखः बांलाक हनाच्वंगु दु। नखः बांलाक हनादीत थःगु गच्छे अनुसार बांलाक हनादीत इनाप यासें ज्याझ्वःया झी दकलय् न्हापांगु ब्वपाखे वने। न्हापांगु ब्व धाःसा त छिकपिन्सं स्यू हे जुल, झीसं हरेक वाःसं उदाय्‌तय्‌गु म्हसीका, उदाय्‌तय्‌गु विधि व्यवहारया खँ, उदाय् मचा दबूया खँ न्ह्यब्वयाच्वनागु थुगु दौरान थौं झीसं छिकपिनि न्ह्यःने छगू म्येया छगू खँल्हाबल्हा ब्याकेत्यनागु दु। थौं झीसं सलिल तुलाधरं छगू म्ये विमोचन यानादीगु दु। ज्ञानया मिखा नामं आल्बमय् वय्कलं भजन विमोचन यानादीगु दु। उगु भजन नापनापं हं वय्कलं उगु भजनय् यक्व हे बांबांलाःपिं रचनाकारतय्सं रचना यानादीगु म्ये वय्कलं छगू एल्बम पिकयादीगु दु। वय्कलं उगु एल्बम उदाय् सः ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं न्यनामि भाजु मय्जुपिन्त देछायेगु नं मनंतःगु जुल। वय्कलं उगु एल्बम फुक्कसितं बीगु तातुनाः थःगु नुगः खँ वय्कलं प्वंकादीगु दु। उगु एल्बम गुकथं सुरु जुल, ज्ञानया मिखा नामक उगु एल्बम गुकथं वय्कलं ज्या यानादीगु जुल, उगु एल्बम गुकथं पिदन धकाः झीसं तयेगु न्ह्यसलय् वय्कलं थःगु नुगः खँ प्वंकादीगु दु। झासँ वय्कःया नुगः खँ, वय्कलं सिर्जना यानादीगु एल्बमया बारे वय्कलं कनादीगु खँ न्ह्यब्वयेपाखे वने। उदाय् सः ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्वकथं। योगेनजी, छितः लगायत सम्पूर्ण थ्व उदाय् सः लगायत सकल चाहिँ न्यनामि भाजु मय्जुपिन्त यक्व यक्व मोहनीया भिन्तुना देछानाच्वना। सुस्वास्थ्य, दीर्घायु, जयमंगलया कामना नं यानाच्वना नापनापं। थ्व चाहिँ जिं खास थ्व एल्बम झी अफिसियली चाहिँ विमोचन यानागु कथं ला मखु मला। माःया निदँया तिथि लाकाः झी धर्मकीर्ति विहारय् धर्मावती गुरुमांयात सर्वप्रथम चाहिँ लःल्हानाः थ्व चाहिँ झीसं धर्मदान कथं पिकानागु चाहिँ थ्व म्येचाः जुल। आः थ्व विशेष यानाः चाहिँ थ्व ज्ञानया मिखा धाल कि झी बुद्ध भजनया मुना। आः थुकी चाहिँ बुद्ध भजनया चाहिँ हे खः। थुकी चाहिँ जम्मा खुपु म्ये दुथ्याः, उकी न्यापु ला चाहिँ फुक्कय् चाहिँ बुद्ध धर्मया उकी झी ज्ञानमाला हे भाषा नं छगू कथं जूगु जुल। आः थ्व चाहिँ विमोचन धकाः अफिसियल ला यायेगु मन ला दनि। आः थ्व झी थ्वगु कोरोनाया कारणं यानाः भतिचा झी लिचिलाउ नं धायेमाल। आः छगू समय चाहिँ अनुकूल जूसा चाहिँ छकः अफिसियली नं चाहिँ विमोचन यायेगु नं मनय् ला दु। तर आः थ्व सिडी चाहिँ छगू ल्याखं चाहिँ अनअफिसियली सां छगू लन्च चाहिँ जुइ धुंकल। अय्‌जूगुलिं यानाः आः जिं थ्व भचा भचा चाहिँ सिडी इने नं धुन। आः थ्व मुक्कं चाहिँ धर्मदान कथं इनेगु हिसाबय् चाहिँ जिं पिकानागु जूगुलिं आः थ्व सिडी चाहिँ सकसित चाहिँ इनाबिज्यू। र चाहिँ सुया सुया आः चाहिँ भजनप्रति चाहिँ न्यनेगु चाहिँ इच्छा दु, अनपिन्सं चाहिँ थ्व सिडी चाहिँ झी उदाय् समाजया ज्याकुथिइ नं काः झाःसां ज्यू। अथे तुं बिगेनजी छितः सम्पर्क याःसां जिं छितः नं चक्कात बियातये जुल। अले आः जिथाय् थन ज्यू, थन अफिसय् ताःचलय् नं जितः सम्पर्क याःसां ज्यू जुल। आः सुया सुया भजनया चाहिँ चक्का न्यनेगु इच्छा दु। आः व खास भजनया आः थौंकन्हय् जिं सिडी पिकानागु, थौंकन्हय् आः सिडी लगभग लगभग मनूतय् छेँय् सिडी प्लेयर धाइगु हे कम जुयावंगु। तर अय्‌नं चाहिँ सिडी छगू पिकानातयागु छु धाःसां छगू चिं कथं दइनं च्वनी। आः उकी फुक्क चाहिँ लिरिक्स नं समावेश दु जुल। अय्‌जूगुलिं यानाः आः थ्व सिडी चाहिँ छगू किसिमं चाहिँ झी लिरिक्स स्वयेत नं ज्या वइ जुल, प्लस उकी फुक्क आः थ्व म्ये चाहिँ सुनां च्वयातःगु, शब्द सम्बन्धी नं चाहिँ पुरा बांलाक स्वये जिल, गय् यानाः पिकानातयागु जुल। व सिडीं सी दइ जुल। अले सिडी चाहिँ न्यनेगु प्लेयर मरुसां नं थ्व चाहिँ ठ्याक्कै सिडी चाहिँ जिं युट्युबय् जुक बक्स दय्‌काः तयातयागु दु। उकिं युट्युबय् न्यने जिल। प्लस चाहिँ आः चाहिँ झी सिडीया कभरय् फुक्क लिरिक्स समावेश यानातयागु दु, खँग्वःत व स्वये जिल। छाय्‌धाःसा थुकी विशेष चाहिँ आः थ्व थुकी म्ये चाहिँ च्वमिपिं चाहिँ एकदमै झी चाहिँ दिग्गज दिग्गजपिं कविपिं जुयादी मला। आः जस्तै आः थुकी चाहिँ सिद्धिचरण श्रेष्ठजु जुल, अथे चाहिँ झी जनकवि दुर्गालाल श्रेष्ठजु जुल, अथे चाहिँ झी लाभरत्न दाइ, संघरत्नजी मला, थिमिगु चाहिँ झीत शब्दत दुथ्याःगुपति भजन जूगुलिं आः शब्दत यक्व हे गहन छगू किसिमं तसकं चाहिँ नुगलय् थीगु किसिमं चाहिँ च्वयातःगु शब्दत जुल। व हिसाबं यानाः चाहिँ आः थुकी चाहिँ झी चाहिँ सिडी चाहिँ छिकपिन्सं कयादिल धकाः धाःसा व सिडी चाहिँ लिरिक्स स्वयेबलय् चाहिँ व म्येया चाहिँ गु भाव अर्थ चाहिँ पुरा थुयाः चाहिँ म्येलय् चाहिँ गु खः व झन न्यनेबलय् चाहिँ यक्व चाहिँ थुइ ला धइ चाहिँ जिं मनंतुना चाहिँ आः थ्व धर्मदान कथं चाहिँ पिकानागु जुल। आः थ्व चक्कात चाहिँ जिं न्हाचः नं धायेधुन। आः झी उदाय् समाजया ज्याकुथि, अले बिगेन तुलाधरजी, अले जितः नं चाहिँ सम्पर्क यानाः चाहिँ कयादी फइ। मुक्कं हे खास थ्व धर्मदान कथं मांया हे पुण्यतिथि लाकाः चाहिँ थ्व निदँया पुण्यतिथि लाकाः चाहिँ जिं विमोचन कथं यानागु खः। तर विमोचन चाहिँ थ्व कोभिडया चाहिँ कारणं यानाः चाहिँ भचा झीसं सतर्कता अपनय् यायेमाः थें च्वनाः चाहिँ जिं अफिसियली याये मफुनि, तर यायेगु ला मन दये दनि। आः थ्व मुक्कं हे खास चाहिँ मांया लुमन्तिइ पिकानागु जुल। अय्‌जूगुलिं यानाः आः थुकी चाहिँ झी बुद्ध ज्ञानमाला भजन चाहिँ न्यापु चाहिँ दुथ्याःगु जुल। अले छपु चाहिँ वया मांयात चाहिँ जिं चाहिँ मांया लुमन्ति धकाः वया यःमा धाःगु छपु नं जिं समावेश यानागु जुल। आः थुकी चाहिँ छु जिं लिरिक्सत नं फुक्क चाहिँ तयातयागु जुलिं यानाः थ्व थ्व सिडी चाहिँ छिकपिन्सं चाहिँ सुया भजन न्यनेगु चाहिँ इच्छा दु, मखु ला, भजनय् लगाव दु, बुद्ध धर्मप्रति श्रद्धा दु, इमिसं चाहिँ, इमित चाहिँ विशेष चाहिँ थ्व उपयोगी जुइ। झी खास बुद्ध धर्म धयागु मेन धर्म सम्बन्धी, धर्मया पति चाहिँ व मुख्य प्राकृतिक धर्म नाप स्वापू दु जुल, मला। अय्‌जूगुलिं यानाः थ्व धर्मया चाहिँ झीसं फोकस धयागु चाहिँ उमेर ल्याखं चाहिँ मखु, सकसितं, मला, मचांनिसें चाहिँ झी बुरापिं तक, प्रौढ तक नं चाहिँ धर्मया भ्यालु उलि हे खः। झीसं गुलि याकनं धर्म धयागु चाहिँ झीसं चाहिँ बुझे जुइ र अभ्यास यानावने फइ, झीत थःत हे ला उकिया चाहिँ लाभ वइगु खः, मला। अय्‌जूगुलिं धर्मयात झीसं चाहिँ उमेर चाहिँ जि ल्याय्म्हतय्‌सं न्यनेगु, बुरापिसं न्यनेगु धयागु किसिमं मखु, धर्म धयागु चाहिँ सकसियां हे मचांनिसें अभ्यास यायेमाःगु चिज खः। छाय्‌धाःसा उकिया रिजल्ट हे चाहिँ छु चाहिँ थः नं थन हे गन याना अन हे चाहिँ रिजल्ट नं चाहिँ झीसं चाहिँ स्वये फइगु किसिमया चाहिँ झीगु चाहिँ अभ्यास जुल। थ्व बुद्ध धर्म ला एकदमै, बुद्धयागु दर्शन खः, एकदमै साइन्टिफिक खः, मखु ला। अय्‌जूगुलिं यानाः ल्याखं चाहिँ आः थुकी चाहिँ खास चाहिँ छिं धयादी थें, तर थुकी चाहिँ जिं चाहिँ आः युजुअली गु भजन धकाः चाहिँ झी आः पुचः चाहिँ मनूत च्वनाः, अले चाहिँ तबला, सितार, उ किसिमं चाहिँ वाद्य वादन तयाः चाहिँ अप्वः यानाः पिहां वइच्वंगु जुल चलन चल्ति। तर थुकी भतिचा, भचा आधुनिक पहः, न्हू पहः दु। थुकी चाहिँ एरेन्ज नं चाहिँ झी भचा यङम्ह हे धायेमाल, अञ्जन श्रेष्ठजुं यानादीगु मला। उकी एरेन्ज नं भतिचा फरक। आः थुकी इन्स्ट्रुमेन्ट नं चाहिँ आः जस्तै भजनय् चाहिँ कम हे जक प्रयोग जू, सारंगी मला, अय् किसिमं जू दु। अले बाँसुरी फ्लुट नं भचा मेगु किसिमं, भतिचा आधुनिक किसिमं नं जुयाच्वंगु दु, छपु निपु मे, छपु निपु चाहिँ क्लासिकल नं दु। व हिसाबं भतिचा न्हापा न्हापायागु पति भजन छेँ त भतिचा न्हू पहः चाहिँ थुकी चाहिँ खने दु। तर आः खास ला मुख्य चाहिँ थुकिया चाहिँ दर्शन ला आः खास झी बुद्ध धर्मयागु पति गु खः, बुद्धया दर्शन सम्बन्धी मनूतय् नुगलय् चाहिँ छुं भचा चाहिँ झीसं चाहिँ प्रकाश याये फइ मला धइगु किसिमं चाहिँ आः थ्व भजनया चाहिँ एल्बमया नां चाहिँ ज्ञानया मिखा। आः मिखा ला झी थ्व लाइव मिखा जुल मला, लाइव मिखां खनीगु चिज, तर ज्ञानया मिखां खनीगु चिज फरक। उकिं चाहिँ थ्व ज्ञानया मिखा धकाः एल्बमया नं नां तयागु जुल। आः थुकी चाहिँ शब्दत नं एकदमै गहन गहन शब्द, आः जस्तै विपश्यना नाप दुथ्याःगु शब्दत नं दु थुकी। आः छपु म्ये झीगु जनकवि दुर्गालाल मास्साहेबं च्वयादीगु शब्दत एकदमै का पुरा विपश्यना नाप दुथ्याःगु शब्दत नं दु, गहन गहन, मखु ला। अथे चाहिँ सिम्पल मनूत नकतिनि बिगिनर्सतय्‌त नं चाहिँ झीगु चाहिँ थुइकेगु किसिमं चाहिँ बुद्ध म्हसीकी धाःगु भजन झी संघरत्न दाइयागु दु, अथे लाभन दाइयागु नं भचा बिस्कं किसिमं दु। अय्‌जूगुलिं थुकी चाहिँ फरक फरक, तर फुक्क बुद्ध दर्शनय् चाहिँ झी व हे किसिमं दुथ्याःगु दु। आः अन्तय् ला आः थ्व झी कुसी भ्वय् आः मोहनी नखःया माहौल जुयाच्वन मखु ला। र कोरोना नं आः झी समाचार कथं चाहिँ बिस्तारं चाहिँ म्हो जुया वइच्वंगु दु, कोरोना संक्रमण नं। व हिसाबं चाहिँ सुरक्षित जुयाः झी हुलहुल ममुसे चाहिँ उलय् नं चाहिँ झीसं चाहिँ विशेष चाहिँ मास्क प्रयोग यानाः, सेनिटाइजर प्रयोग यानाः चाहिँ झी थःथम्हं तुं सुरक्षित जुइगु ला झीसं व याये माल। अय् यानाः न्ह्याइपुक सकसियां चाहिँ नखः हनादिसँ, फुक्कसित चाहिँ थ्व हे मंगल शुभकामना बियाच्वना। यक्व यक्व सुभाय् दु सलिल सुन्दर तुलाधरज्यूयात। वय्‌कलं थनं सिर्जना यानादीगु छपु न्ह्याइपुसे च्वंगु लोकंह्वाःगु एल्बम, अले ज्ञानया मिखा नामक भजनया वय्‌कलं झीत खँ कनादिल। अवश्य नं छिकपिन्त नं वय्‌कलं धयादीगु थें उगु भजनया एल्बम माःगु खःसा उदाय् समाजया ज्याकुथिइ स्वापू तयादिसँ लिसें, जितः नं स्वापू तयादिसँ लिसें, वय्‌कलया ज्याकुथिइ स्वापू तयादिल धाःसा नं छिकपिन्सं वय्‌कलं हालादीगु भजन छिकपिन्त बीगु वय्‌कलं गु बचं बियादीगु, उगु बचं कथं छिकपिन्सं थःत यःगु खःसा काय् धायेत इनाप यासें आः धाःसा झी भचाको दिपापाखे वने। दिपा धुंकाः उदाय् गतिविधि बुखँया रूपय् ज्वनावयेगु जुइ। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वलय्। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी स्वन्ति न्हूदँ नेपाल संवत् 1142 व छत्या लसताय् सकलसित भिन्तुना देछानाच्वना। कोरोना महामारीया विश्व आतंक याकनं हे तनावनेमा नापं सकलसिया सुस्वास्थ्य व प्रगतिया कामना यानाच्वना। भाइराजा तुलाधर, कार्यवाहक नायः, न्यत तुलाधर समिति एवं परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी स्वन्ति न्हूदँ नेपाल संवत् 1142 व छत नापं सकलसिया उत्तरोत्तर प्रगतिया कामना यानाच्वना। थुगु नखः नापं भिं उसाँय् सुख, शान्ति व समृद्धिया कामना यानाच्वना। रमेश रत्न तुलाधर, नायः, श्री दिउख्या गुथि एवं परिवार। मोहनी स्वन्ति व न्हूदँ नेपाल संवत् 1142 झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। थ्व हे जिमिगु भिन्तुना। ललित काजी तुलाधर, नायः असं तुलाधर खलः एवं परिवार। थुगु मोहनी नखः स्वन्ति व न्हूदँ नेपाल सम्बत 1142 नाप कोरोना महामारी तनावनेमा। सकलसिया सुस्वास्थ्य, ताःआयु व उत्तरोत्तर प्रगतिया कामना यानाच्वना। पूर्णवीर सिंह कसाः, नायः, कसाः तःधं गुथि एवं परिवार। मोहनी स्वन्ति व न्हूदँ नेपाल सम्बत 1142 झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। थ्व हे जिमिगु भिन्तुना। सुवर्ण स्थापित, नायः, स्थापित खलः एवं परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी स्वन्ति न्हूदँ नेपाल सम्बत 1142 व छत नाप सकलसिया उत्तरोत्तर प्रगतिया कामना यानाच्वना। थुगु नखः नाप भिं उसाँय्, सुख, शान्ति व समृद्धिया कामना यानाच्वना। अमृतमान सिंह बनिया, नायः, बनिया खलः एवं परिवार। नेपाःमिपिनि तःधंगु नखः मोहनी स्वन्ति न्हूदँ नेपाल सम्बत 1142 व छत नाप सकलसिया उत्तरोत्तर प्रगतिया कामना यानाच्वना। थुगु नखः नाप भिं उसाँय्, सुख, शान्ति व समृद्धिया कामना यानाच्वना। सुरेन्द्र काजी सिन्दुराकार, नायः, सिन्दुराकार खलः एवं परिवार। थुगु मोहनी नखः स्वन्ति व न्हूदँ नेपाल सम्बत 1142 नाप कोरोना महामारी तनावनेमा। सकलसिया सुस्वास्थ्य, ताःआयु व उत्तरोत्तर प्रगतिया कामना यानाच्वना। आयु रत्न शिखराकार, नायः, शिखराकार समाज एवं परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी स्वन्ति न्हूदँ नेपाल सम्बत 1142 व छतया लसताय् सकलसित भिन्तुना देछानाच्वना। कोरोना महामारीया विश्व आतंक याकनं हे तनावनेमा नापं सकलसिया सुस्वास्थ्य व प्रगतिया कामना यानाच्वना। उत्तम राज शिलाकार, नायः, शिलाकार समाज एवं परिवार। जसयागु समस्याया जाँचया निंतिं निःशुल्क डाक्टर परामर्श हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 ईनिसें 6:30 ई तक। प्रोफेसर डाक्टर रविन्द्रलाल प्रधान लिसे। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन number 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. Radio उपत्यका। न्हापांखुसी बचाहाकःगु दिपा धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि बिगेन तुलाधर। झीसं उदाय् सः ज्याझ्वःया 241गू ज्याझ्वःस अवश्य नं थौं झीसं छिकपिनि न्ह्यःने 241गू ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु दुगु दौरान थौंया ई बारे खँ ल्हायेमाःसा थौं अष्टमी, झीसं स्याकु त्याकु थुगु भ्वय् नयाच्वनागु दुगु इलय् झीसं नखः बांलाक झःझः धाय्क हनाच्वंगु दु। हानं छकः छिकपिन्त मोहनी नखःया यक्व यक्व जिं भिंतुना देछानाच्वना। थुगु मोहनी नखः नं छिकपिन्सं बिचाः यानातयागु खँ फुक्क पूवनेमा, छिकपिन्सं छिकपिनि फुक्क ज्या भिं जुइमा धइगु कामना यासें थौंया ज्याझ्वःसं उदाय् बुखँ छिकपिन्त न्ह्यब्वयेत्यनागु जुल। थुगु उदाय् बुखँ ब्वनेगु निंतिं सहकर्मी पासा प्रेम हिरा तुलाधरं छिकपिन्त बुखँ प्वंका न्यंकी। बुखँ संकलन उदाय् समाजया प्रचार प्रसार छ्याञ्जे भवानी तुलाधर, अले बुखँ च्वयादीम्ह पत्रकार सुगत रत्न सिन्दुराकारजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछासें झासँ थुगु वाःया उदाय् बुखँ न्यनेपाखे वने। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। असोज 21 गते मोहनीया नःलिस्वां स्वन। मोहनीया झ्वलय् हनीगु महाअष्टमी थौं थीथी पीठय् द्यः दर्शन व पुजा यानाः हनीगु जूगु दु। थुकथं हे नेवाःतय्सं बहनी 900 भ्वय् नयाः नं थुगु नखः हनीगु जूगु दु। मोहनीया न्हापांगु दिं हरेक दँया कौलाथ्व पारु खुन्हु सुथय् उदाय्‌तय्गु छेँय् छेँय् नं मोहनी नखः तःजिक हनीया निंतिं नःलिस्वां स्वनेगु ज्या वंगु असोज 21 गते याःगु दु। वज्रयानी विधिकथं पुजा तयाः बांलाःगु म्हासुगु पँचा वा फि नःलिस्वां स्वनेगु परम्परा दु। शुद्धगु भेगतय् तयातःगु चाय् वा फि, तछ्व, कःनि ह्वलाः पुजा आजा यानाः नःलिस्वां स्वनेगु याःगु दु। नःलिस्वां स्वनेगु दिंयात मोहनीया सुरुवातया दिंया रूपय् कायेगु यानातःगु दु। उकिं नःलिस्वां बांलाक शुद्ध मनं स्वनेमाः धइगु जनधारणा दइच्वंगु दु। थुगु हे नःलिस्वां मोहनीया अष्टमी, नवमी व दशमीया दिनय् लिकयाः थीथी द्यःपिनिगु पुजा आज्याय् छ्यलेगु याना वइच्वंगु दु। नेपाःमितय्गु थःगु जातीय म्हसीकाया रूपय् नं थुगु ज्यायात कया वइच्वंगु दु। मोहनी नखःबलय् पुजा यायेगु पीठ। नेवाःतय्गु तःजिगु नखः मोहनीया झ्वलय् येँया परम्परागत त्वाःया उदाय्‌तय्सं थीथी पीठय् वनाः थःगु कुलायनी परम्पराकथं पुजाआजा याःवनेगु चलन दु। मोहनीबलय् नेवाःतय्‌सं आजु अजिमायात विशेष महत्व बियाः हनाबना तयाः थःपिंके शक्ति प्राप्तिया निंतिं पुजाआजा याइगु खः। थुकथं पीठया नां कयावनीबलय् विष्णुमति सिथय् च्वंगु कंग अजिमा पीठ, लुति अजिमा पीठ, मैतीदेवी पीठ आदि च्याम्ह अजिमातय्‌गु पीठ दइच्वंगु दु। उदाय्‌तय् मोहनीया लिसें पाहांचह्रे, जन्मनी, सीगुथि आदि कुलायनी ज्याखँया पुजाआजा पीठय् याःवनेगु परम्परा दइच्वंगु दु। थ्व छगू उदाय्‌तय्‌गु विशेषता नं जुयाच्वंगु दु। शत्रुत नाप संघर्ष यानाः त्याकेत आत्मबल व आत्मशक्ति मालाच्वनीगुलिं हे उकथंया शक्ति प्राप्त यायेत थीथी थासय् अजिमा द्यःत स्थापना यानातःगु खः धकाः कायेगु यानातःगु दु। अजिमा द्यःया प्रतीक खड्ग स्वनाः पुज्यानाः नं शत्रु संहार यायेगु व जीवनय् वयेफुगु भयपाखें मुक्त जुइत द्यःपाखें खड्ग सिद्धि कायेगु मोहनीया उद्देश्य जुयाच्वंगु दु। मोहनी खास यानाः शक्ति आराधना यायेत खः धकाः कायेगु याना वइच्वंगु दु। कान्तिपुरया खड्ग आधार यानाः दय्‌कातःगु दुसा थुगु कान्तिपुर देय्‌यात च्याम्ह अजिमापिसं चाःहि कथं नं कयातःगु दु। थुकथं च्याम्ह अजिमापिनिगु नां कायेबलय् पासिक्व अजिमा, लुमरि अजिमा, फिब्व अजिमा, नइ अजिमा, कंग अजिमा, लुति अजिमा, थम्पइ अजिमा व चन्द्रलखु अजिमा खः। नेवाःतय्‌सं मोहनी नखःयात हिन्दूकरणया रूपय् अर्थात् हिन्दू देवदेवीया मिखां मस्वसे थःगु हे परम्परागत नेवाःपनया मिखां स्वयाः उकथं हे मोहनी नापं स्वानाच्वंगु खँयात प्रश्रय बिया वनेमाःगु नेवाः धारणा पिदनाच्वंगु दु। उदाय्‌तय्‌गु भुतुमाली दय्‌केगु व ब्वय्‌केगु कासा। उदाय् समाज, उदाय् युवा पुचः व उदाय् म्युजियमया मंकाः ग्वसालय् भुतुमाली दय्‌केगु व ब्वय्‌केगु कासा वंगु कौलाथ्व तृतीया असोज 23 गते शनिबार बुरांख्यलय् जूगु दु। न्यता तुलाधर त्वाःछेँय् उगु कासा जुइ न्ह्यः छगू बचाधंगु ज्याझ्वःया दथुइ भुतुमाली विशेषज्ञ ज्योतिरत्न तुलाधरजुं भुतुमाली ब्वय्‌केगु भाय् यासें कासाया उलेज्या यानादीगु खः। रिद्धि तुलाधर व स्वस्ति शिखराकारं न्ह्याकादीगु उगु ज्याझ्वलय् उदाय् समाजया मू छ्याञ्जे राजकुमार कसाः, उदाय् समाजया दांभरि प्रवीण रत्न तुलाधर, उदाय् म्युजियमया कजि डाक्टर मय्‌जु सुमन कमल तुलाधर, भुतुमाली विशेषज्ञ ज्योतिरत्न तुलाधर व उदाय् युवा पुचःया नायः प्रमित स्थापितपिसं थःथःगु नुगः खँ प्वंकादीगु खः। उगु ज्याझ्वःया झ्वलय् भुतुमाली दय्‌केगु कासाय् आदित्य तुलाधर, न्हापु व सन्नी शिखराकार लिउलाःगु खः। थुकथंया स्वम्ह स्वम्ह दुगु न्हय्‌गू पुचःया दथुइ जूगु भुतुमाली ब्वय्‌केगु कासाय् श्रावक सिद्धि तुलाधर, आयुष सिद्धि तुलाधर व आदित्य तुलाधरपिनि पुचः न्हापालाःगु खः। थौंया न्हूगु जमानाय् नेवाः संस्कृति, नेवाः पहिचान, नेवाः शिल्पकला सय्‌केगु व ल्यंकेगु जिम्मेवारी न्हूगु पुस्ताया ब्वहलय् वःगु महसुस याःगु दु। थुकथंया जिम्मेवारी बोधया कलाया विशेषतां थःगु नेवाः म्हसीकायात तिबः बीगु खँ नं वाःचाय्‌का हःगु दु। श्री दिगुख्यः गुथिया दँमुँज्या चिहाकलं क्वचाल। पकनय् ज्वःया श्री दिगुख्यः गुथिपाखें वंगु वैशाखपाखे न्ह्याकेमाःगु दँमुँज्या ज्याझ्वः दिगुख्यलय् हे म्हो मनूत जक च्वनाः वंगु असोज 23 गते शनिबारया न्हि क्वचाय्‌केगु याःगु दु। दिगुद्यः समक्ष क्षमा पुजा यानाः न्ह्याकूगु थुगु ज्याझ्वलय् तगिं 1 निसें पीएचडी तक सफलता प्राप्त यानादीपिं ब्वमिपिन्त सिरपाः नं लःल्हायेगु याःगु दु। गुथिया त्रिरत्न तुलाधरया सभानायःसुइ न्ह्याःगु थुगु ज्याझ्वलय् वय्‌कः भाजु तुलाधरं ब्वमिपिन्त सिरपाः लःल्हानादीगु खः। थुकथं हे ज्याझ्वलय् ज्याथःजिथिपिन्त नं हनेगु याःगु खः। उगु ज्याझ्वलय् ज्याझ्वःयात ताःलाकेत गुथिया नायः रमेश तुलाधर, न्वकू तारावीर सिंह तुलाधर, ल्यू छ्याञ्जे जुजुरत्न तुलाधरपिन्सं माःमाःकथं तिबः बियादीगु खः। लक्का पट्ठा म्युजिक भिडियो सार्वजनिक। मोहनी नखःया लसताय् येँ धल्क्वया प्याराडाइज ब्याङ्क्वेटय् छगू ज्याझ्वलय् न्हूम्ह म्ये हालामि जुजु भाइ तुलाधरया म्ये लक्का पट्ठा म्युजिक भिडियो सार्वजनिक जूगु दु। उगु म्येया खँग्वः म्ये हालामिं हे च्वयादीगु खःसा संगीत संयोजन वीरेन कुमार शाक्यं तयादीगु खः। थुगु म्युजिक भिडियोय् ख्वटा बजिया कलाकारपिन्सं दमदार अभिनय यानादीगु खः। सुरेन्द्र तुलाधरपाखें निर्देशित थुगु म्युजिक भिडियोया छायांकन देवेन्द्र महर्जनं गोदावरी याःगु खः। थुगु म्ये यस टिभीया युट्युब च्यानल मार्फत सार्वजनिक याःगु खः। न्यत तुलाधर समिति भाइराजा तुलाधर न्हूम्ह नायः नियुक्त। न्यत तुलाधर समितिया नायः भाजु संसारधर तुलाधरजुं थःगु उसाँय् व छेँज्याया कारणं लिमलाःगु हुनिं आवंलि ज्यासना पुचलय् च्वनाः ज्या याये मलाइगुलिं थःगु नायः पदं संरक्षक मण्डलया न्ह्यःने राजीनामा पौ लःल्हानादीगु दु। वय्कलं बियादीगु राजीनामायात नेपाल संवत् 1141 यंलाथः द्वादशी, विक्रम संवत् 2078 साल असोज 2 गते शनिबाः खुन्हु संरक्षकपाखें स्वीकृत यानाः वय्कःया भिं उसाँय्‌या आशिका यासें वय्कःयागु कार्यकालय् वय्कःपाखें यानादीगु योगदानयात कदर यासें सुभाय् बियादीगु दु। थुकथं हे संरक्षक मण्डलपाखें आःयाम्ह न्वकू भाजु भाइराजा तुलाधरयात कार्यवाहक नायः जुयाः थुगु ज्यासना पुचःया ल्यं दनिगु ई तकया ज्या भाला कयादीत नं उजं बियादीगु दु। न्यत तुलाधर समिति ज्यासना पुचःया नेपाल संवत् 1141 यंलागा द्वितीया, विक्रम संवत् 2078 साल असोज 7 गते बिहिबाः खुन्हु च्वंगु मुँज्यां न्वकू भाजु भाइराजा तुलाधरयात कार्यवाहक नायः पदय् सर्वसम्मत ल्ययेगु ज्या जूगु दु। नेपाल संवत् 1141 यंलागा चौथि, विक्रम संवत् 2078 साल असोज 9 गते शनिबार खुन्हु न्हूम्ह कार्यवाहक नायः भाजु भाइराजा तुलाधरजुं थःगु पदभार ग्रहण यानादीगु खः। मोहनीबलय् जात्रा याइपिं थीथी द्यःपिं। मोहनी नखःयात तःजिक हनेगु झ्वलय् स्वम्ह द्यःपिनिगु जात्रा नं न्ह्याकेगु परम्परा दयावइच्वंगु दु। मोहनीबलय् जात्रा जुइपिं स्वम्ह द्यःपिं पचली भैरव, असंभलु अजिमा व मरु गनेद्यः खः। थुकिया नापनापं मेमेपिं द्यःपिनिगु नं जात्रा न्ह्याका वइच्वंगु दु। थुपिं द्यःपिनिगु जात्राय् असंभलु अजिमायात असंया उदाय्‌तय्‌सं, अशोक विनायकया जात्राय् मरुया ताम्राकारतय्‌सं व पचली भैरवया जात्राय् कोनया उदाय्‌तय्‌सं पुजाआजा यायेगु याना वइच्वंगु दु। थःथःगु लागाया द्यः कथं थुकथं स्थानीय उदाय्‌तय्‌सं जात्रा पुजा याना वइच्वंगु। पचली भैरवया जात्रा पचिमरः खुन्हु, असंभलु अजिमाया जात्रा असं चालंया कन्हय् खुन्हु व अशोक विनायकया जात्रा मोहनीया मू दिनय् न्ह्याका हइच्वंगु दु। थुकथं हे मोहनीया झ्वलय् न्हापा असंया उदाय्‌तय्‌सं कुम्वः प्याखं नं ल्हुइकेगु याना वइच्वंगु खःसा थौंकन्हय् थुगु प्याखं दी धुंकूगु दु। बुखँ च्वमि सुगत रत्न सिन्दुराकार व भवानी तुलाधर। यक्व यक्व सुभाय् दु सहकर्मी पासा प्रेमहिरा तुलाधरजुयात। वय्कलं बुखँ ब्वनाः झीत ग्वाहालि यानादिल। लिसें बुखँ संकलन यानादीम्ह व बुखँ च्वयादीम्ह भवानी तुलाधर व सुगत रत्न सिन्दुराकारजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछासें आः धाःसा जि बचाःगु दिपाःपाखे वने। दिपाः धुंकाः थुगु वाःया उदाय् व्यक्तित्व ज्वना वयेगु जि ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी स्वन्ति न्हूदँ नेपाल संवत् 1142 व छतया लसताय् सकलसित भिन्तुना देछानाच्वना। कोरोना महामारीया विश्व आतंक याकनं हे तनावनेमा नापं सकलसिया सुस्वास्थ्य व प्रगतिया कामना यानाच्वना। मदन दास तुलाधर, नायः देगु ख्यः गुथि सहकारी परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी स्वन्ति न्हूदँ नेपाल संवत् 1142 व छत नापं सकलसिया उत्तरोत्तर प्रगतिया कामना यानाच्वना। थुगु नखः नापं भिं उसाँय्, सुख, शान्ति व समृद्धिया कामना यानाच्वना। ज्ञानेन्द्र रत्न तुलाधर, नायः, असन इन्भेस्टमेन्ट कम्पनी परिवार। नेपाःमिपिनि तःधंगु नखः मोहनी स्वन्ति न्हूदँ नेपाल संवत् 1142 व छत नापं सकलसिया उत्तरोत्तर प्रगतिया कामना यानाच्वना। थुगु नखः नापं भिं उसाँय्, सुख, शान्ति व समृद्धिया कामना यानाच्वना। भागवत श्रेष्ठ, नायः, मिलन बहुद्देश्य सहकारी संस्था लिमिटेड परिवार। मोहनी स्वन्ति व न्हूदँ नेपाल संवत् 1142 झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। थ्व हे जिमिगु भिन्तुना। जेम्स प्लास्टिक प्रालि, पीके स्टोर्स। थुगु मोहनी नखः स्वन्ति व न्हूदँ नेपाल संवत् 1142 नापं कोरोना महामारी तनावनेमा। सकलसिया सुस्वास्थ्य, ताःआयु व उत्तरोत्तर प्रगतिया कामना यानाच्वना। शाक्य आल्मुनियम इन्डस्ट्री प्रालि, पीके स्टोर्स। मोहनी, स्वन्ति व न्हूदँ नेपाल संवत् 1142 झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। थ्व हे जिमिगु भिन्तुना। सञ्जय ताम्राकार, नमस्ते स्पोर्ट परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी स्वन्ति न्हूदँ नेपाल संवत् 1142 व छत्‌या लसताय् सकलसित भिन्तुना देछानाच्वना। कोरोना महामारीया विश्व आतंक याकनं हे तनावनेमा नापं सकलसिया सुस्वास्थ्य व प्रगतिया कामना यानाच्वना। तुलरत्न तुलाधर किचन स्टोर्स परिवार। थुगु मोहनी नखः स्वन्ति व न्हूदँ नेपाल संवत् 1142 नापं कोरोना महामारी तनावनेमा। सकलसिया सुस्वास्थ्य, ताःआयु व उत्तरोत्तर प्रगतिया कामना यानाच्वना। अरुण लाल श्रेष्ठ, अध्यक्ष, असन सेवा समिति एवं परिवार। मोहनी स्वन्ति व न्हूदँ नेपाल संवत् 1142 झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा, थ्व हे जिमिगु भिन्तुना। विश्व मोटर्स ट्रेडर्स, प्रेम सुन्दर तुलाधर परिवार, दाहाचल। जबदेखि स्कुटर आयो, सबले स्कुटर त केटीको लागि हो भन्थे। त्यसपछि युनिसेक्स स्कुटर आयो, यानि केटा र केटी दुवैको लागि। तर आजसम्म कसैले यो स्कुटर फ्यामिलीको लागि हो भनेन। तर प्रायः हेर्नुभयो भने स्कुटर चलाउने चाहिँ फ्यामिलीको सबै हुन्छन्। बुबा, आमा, दाइ, भाइ, भाउजू सबै। त्यसैले हिरोले ल्याएको छ नेपालकै पहिलो फ्यामिली स्कुटर हिरो डेस्टिनी 125, जसमा छ गजब पावर र i3S प्रविधि, बाहिरै तेल हाल्न मिल्ने ठाउँ, टेलिस्कोपिक फ्रन्ट सस्पेन्सन जस्ता आकर्षक फिचरहरू। तपाईंको फ्यामिलीलाई पर्फेक्ट फिट हुने गरी हिरो डेस्टिनी 125, मेरो फ्यामिलीको नयाँ मेम्बर। रेडियो उपत्यका। दक्वसिबय् बचाःगु दिपा धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि बिगेन तुलाधर, थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। अवश्य नं थौं उदाय् सः ज्याझ्वःया झीसं 241गू ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु जुल। थुगु दौरान थौं झीसं छिकपिनि न्ह्यःने खँ ल्हायेमाःसा थ्व ई धइगु मोहनी नखःया माहौल दु, मोहनी नखः छिकपिन्सं बांलाक हनादिसँ। कुछि भ्वय् नयेगु दिं बांलाक हनादी धइगु आशा भलसा कयाच्वना। कोरोनाया लिच्वःपाखें झीसं वंगु दँ बांलाक मोहनी नखः हने मफुसा नं थुसी बांलाक मोहनी नखः हनेगु झीसं ताःतुनाच्वनागु दु। मोहनी नखःया हानं छकः जिं छिकपिन्त यक्व यक्व भिन्तुना देछासें आः धाःसा ज्याझ्वःया झी लिपांगु ब्वय् थ्यनागु दु। लिपांगु ब्व धाःसा नं छिकपिन्सं स्यू जुल, झीसं हरेक वासय् नं छम्ह उदाय् व्यक्तित्व थुगु ज्याझ्वःसं ब्वना वय्कःया नुगः खँ तया वयाच्वनागु झ्वलय् थौं झीसं खः जुजुभाइ तुलाधर। वय्कःया बारे खँ ल्हायेमाःसा वय्कः बुद्ध धर्म ह्यःमिलिसें वय्कः सांगीतिक क्षेत्रय् नं चिक्क रुचि दुम्ह व्यक्तित्व। वय्कःया छगू न्हूगु म्ये वंगु शनिबार जक पिदंगु जुल। ख्वटा बजिया कलाकार नाप वय्कलं न्हूगु म्ये पिदंगु जुल। वय्कःया म्युजिक भिडियो सार्वजनिक जूगु दु, वय्कःया म्युजिक भिडियो प्रिमियर जूगु दु। झीसं वइगु दिनसं वय्कःया म्युजिक भिडियो, वय्कःया म्ये न्यंकेगु वचन जिं बियाच्वनागु जुल। वय्कः जुजुभाइ तुलाधर नाप झीसं थौं विभिन्न कथंया वय्कःया अनुभवयात कयाः खँल्हाबल्हा यानागु दु। वय्कः नाप झीसं बुद्ध धर्म धइगु छु खः, बुद्ध धर्मया महत्व छु दु, वय्कलं जीवन गाँची यानाच्वंगु ज्याखँया बारे चर्चा परिचर्चा यानाच्वनागु जुल। वय्कः इलेक्ट्रिसियन जुयाः जेनेरेटर दय्केगु ज्याखँय् नं थःत पाना वयाच्वनादीम्ह व्यक्तित्व खःसा लिपांगु इलय् गु वय्कः युवा अवस्थाय् छगू म्ये हालेगु सोख 74 दँ दुबलय् वय्कःयागु पूवंगु जुल। वंगु शनिबार वय्कःया लक्खापट्ठा नांया छगू म्ये सार्वजनिक जूगु दु। उगु म्ये नं छिकपिन्सं युट्युब मार्फत स्वयादीत इनाप यासें आः धाःसा झासँ वय्कः नाप जूगु 53गु व 53गु खँल्हाबल्हा न्यनेपाखे वने। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःया दकलय् लिपांगु ब्व। दकलय् न्हापां छितः लसकुस यानाच्वना थुगु उदाय् सः ज्याझ्वःया 241गु ब्वसः। सुभाय्। थौं अष्टमी खुन्हु थौं झीसं थ्व ज्याझ्वः न्ह्याकाच्वना, थौं थ्व ज्याझ्वःया 241गु ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु थुगु दौरान दकलय् न्हापां छितः थौं थ्व मोहनी नखःया चाहिँ जिं छितः यक्व यक्व जिं भिन्तुना देछानाच्वना। सुभाय्। जुजुभाइ दाइ, जिपिं साह्रै लय्ताः। मला थौं उदाय् सः ज्याझ्वःया 241गु ज्याझ्वःसं छिथाय्म्ह हनेबहःपिं व्यक्तित्व थुगु ज्याझ्वःसं ब्वनेदुगु, छिगु खँ झीसं न्यनेदुगु धइगु नं जिमि निंतिं छगू गौरवया विषय ला जुया जुल। जुजुभाइ दाइ बारे खँ ल्हायेमाःसा जिं स्यू अनुसार थ्व उदाय् सः ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं न्यनामि भाजु मय्जुपिन्त नं छगू म्हसीका बीमाःसा म्ये हालामि कथं नं झीसं म्हस्यू व झीसं चर्चा यायेगु जुइ ज्याझ्वःया लिपांगु इलय्। थौं जिं छिनाप खँल्हाबल्हा यायेगु दौरान जिं सुरुवात गनंनिसें याये धाःसा नि, छि छम्ह बुद्ध धर्म ह्यःमि कथं मला। उदाय्‌त सकलं बुद्ध धर्म ह्यःमि खः, बुद्ध धर्म खः। तर अय्‌सां नं छि दुय्‌यंक बुद्ध धर्म सम्बन्धी ज्या यानाच्वंगु जुल, बुद्ध धर्म ह्यःमि कथं न्ह्याःवनाच्वंगु थुगु इलय् चाहिँ दकलय् न्हापां थ्व बुद्ध धर्मया बारे छिं स्यू ताक्व चाहिँ जिमित कनादिसँ। उदाय्‌तय्‌सं बुद्ध धर्म छाय् मानेमाः? खँल्हाबल्हा अनंनिसें सुरु याये। बुद्ध धर्म सीकेगु धइगुपति, सीकेगु धइगु पहिलां हे थ्व उदाय्‌त म्वायेगु धइगुपति चिज बुद्ध धर्म सीकेगु थ्व पहिलापति त्वाथः खः का। छाय् त्वाथः खः धाःसा थ्व बुद्ध धर्म शिक्षा छु बियातल धाःसा थ्व दनेमाः गय् याना, फ्यतयेमाः गय् याना। नैतिक शिक्षा सिद्धान्तं कायेबलय्, नैतिक शिक्षायात प्राप्त याना कायेबलय्, नैतिक शिक्षा नि झीसं वया त्वाथलय् दुहां सय्‌के धइगु हे थ्व बुद्ध उदाय्‌तय्‌सं नं गुलि ज्या यानाच्वंगु दु खः, बुद्धया बोधिया विषयलय्। थ्व हे सिद्धान्त कयाः झीसं पहिलां पहिलां थःगु दुवःक्वय् तप्यंकाः फय् थें तुं, दनिगु थें तुं, दने सय्‌के धइगु हे बुद्ध शासनया पति थ्व मुख्य मुख्य धारणा थ्व ताःचा थ्व हे जुयाच्वन। उदाय्‌तय्‌सं कायेबलय् थ्व बुद्ध धर्म धइबलय् झीसं स्वंगू किसिमं काये ज्यू। छगू महायान जुल, छगू वज्रयान जुल, छगू थेरवाद जुल। थेरवाद धाय्‌सा थुकिं गय्‌पति रियलिटी धइगु शब्द धइगु गनं पिहां वइ, थेर का, थेर धाःसा पक्का पक्की पिहां वइगु पति का। थुकिं चाहिँ बुद्ध शासन, बुद्धं गुलिमछि तपस्या यानाः, गुलिमछि ज्या यानाः, गुलिमछि 6-6 वर्ष तक थ्यानाच्वनाः, उलिमछि यानाः चायाकूगु पति चिजयात कायेबलय् थ्व बुद्ध शासनय् कायेबलय् नेपालय् आः गु जमानाय् नेपालय् 28म्ह बुद्ध जन्म जुया वये धुंकाः नं आः चाहिँ गौतम बुद्ध शाक्य थन जन्म जुइ वये धुंकल। थ्व जन्म जूगु धइगु नं थ्व नेपालय्, झी नेपालय् दुने लाःगु जुल। थ्व नेपाल दुने लाःगु पति बुद्ध शासनयात गय् यानाः बुद्धयात झीसं म्वाकेगु धइगु पति, बुद्धया खँयात गय् यानाः म्वाकेगु धइगु पति ज्या याइपिं मध्यय् अप्वः यानाः 100% 100% धाःसां छुं ल्याये मरु। थुकी चाहिँ उदाय्‌तय्‌गु तःपाः ल्हाः दु। ल्हाः जक मखु, थ्व तन, मन, धन, चित्त फुक्कं थ्व उदाय्‌तय्‌गु ल्हातय् लाः। थ्व हे उदाय्‌तय्‌गु ल्हातं लाःगु जुयाः तबि नं थ्व बुद्ध शासनयात उदाय्‌तय्‌त भचा गणना यानातःगु जुल। छगू जुल, छगू विशेष कारणं यानाः न्हापा 600 वर्ष ति थ्व बुद्ध शासनय् भचा तने धुंकूगु जुल। विशेष कारण धाये नं नि जिं छु छु कारणं म्वाःल व थें जुइ मखुत। थ्व विशेष कारणं 600 वर्ष तक व तना वने धुंकूगु पति चिजत अन हानं वयेगु यानाः, थ्व वयेगु यानाः थ्व भिक्षुपिं न्हापा न्हापा ला भिक्षुपिं थन उपति थ्व बुद्ध शासनया धर्मयात हये मज्यू जुयाच्वंगुलिं बुद्ध शासनया न्हापा व टाइमय् थ्व सरकारं नं मयःगु टाइमय् बुद्ध शासन हये धुंकाः भिक्षुपिन्सं गुलि थ्वँ ज्या, तन मन ज्या यानाः ब्यूगु खः। व तन मनया भिक्षुपिन्त सहायता ब्यूपिं, लँ चीका ब्यूपिं, लँ दय्‌का ब्यूपिं, त्वाथः दय्‌का ब्यूपिं धइपिं पहिलां थन झीसं स्यू, थ्व उदाय्‌तय्‌सं ज्या याःगु जुल। न्हापा गु उदाय्‌तय्‌सं बुद्ध धर्मयात कयाच्वंगु दु, थौंकन्हय् आधुनिक युगय् यक्व उदाय्‌तय्‌सं चाहिँ थः उदाय् धायेगु, तर बुद्ध धर्म नाला मच्वंगु यक्व दु, थुके छु धाइदी? थ्व बुद्ध धर्मयात नाला च्वंगु, नाला मच्वंगु धइबलय् छिं न्ह्यागु दृष्टिकोणं स्वयादिसँ। आखिरय् थ्व 5 तकं नोट छपाः न्ह्यकतं स्वःसां 5 तका हे जुइ, लिकतं स्वःसां 5 तका हे जुइ, छिं पसः हुँ 5 तका हे सामान बियाइ। अय्‌या छिं चाहिँ स्वयेबलय् छिं आः थन जिं उपमा छगू बी। छम्ह ज्यापु छम्हय्‌सियां तरकारी दय्‌केबलय् ध्वाँय् यानाः दय्‌के व मेवे जुल। वया आलु चोल्टी होटलय् यानाः दय्‌केबलय् मेवे तरिका जुयाच्वनी। बुद्ध शासनय् नं छिं चाहिँ मतलब स्यू किसिमं स्वइबलय् छगू हे तरिकां स्याच्वनी। मस्यूपिन्सं वया छगू मस्यू स्याच्वनी। आः गुम्हेस्यां मेमे विभिन्न तरिकां चाहिँ मेपिन्सं स्वइगल, उइत न्ह्याखे न्ह्यागु हे स्वःसां न्हाचः जिं धयाथें 5 तकं नोट लिकतं स्वःसां न्ह्यकतं स्वःसां व 5 तकं हे जुयाच्वनी। थेरवाद बुद्ध शासनयात छिं न्ह्यागु दृष्टिकोणं स्वःसां नं व थेरवाद धइगु पति व थेरवाद हे जुयाच्वनी। बुद्ध धर्म धइगु पति गुबलें तनावनी मखु, झी मेमेपिं तनावनेच्वनी। भगवान बुद्धं न्यनागु खँ अनुसारं छपिं गुबलय् तक दइच्वनी ले धइगु पति चिज गौतम बुद्धं धयाबिज्याःगु दु जिमिसं न्यना अनुसारं। जब तक जि बुद्ध शासनया धर्म धइगु पति छगू बुद्धया धर्म ल्यनाच्वनी, जब तक थ्व अनुयायीपिन्सं बुद्ध शासनया पति चीवर पुनाच्वनी, जब तक थ्व बुद्ध शासनया धर्म देशना धइगु छम्हें न्यनाच्वनी, छम्हें कनाच्वनी, तब तक जि दु धइगु चिज छिमिसं सम्झे यानाच्वने नि धइगु पति छगू थ्व तःधंगु उपदेश बुद्ध शासनय् थ्व कनातःगु जुलिं नकतिनि छिसं न्यनादीगु थें गुम्हेस्यां गु किसिमं स्वल, गुम्हेस्यां गु किसिमं स्वये मखु, थःम्हेस्यां गय् यानाः स्वये धइगु पति चिज वया लिच्वः पिहां वइगु पति छिं मसाःगु नलासा मसाःगु हे स्वाद कयाच्वनी, साःगु नलासा साःगु हे स्वाद वयाच्वनी। बुद्ध शासन धर्म धइगु पति छिं बांलाक धर्म छकः कयादिल धाःसा व हे धर्म जुइ। व बांमलाक थ्व धाल व मेवे जुइ। अय्‌जूगुलिं निंतिं थ्व चिज धइगु पति चिज त व गुम्हेस्यां गु पति विश्वास यानाः कायेगु पति, आः गुम्हेसिनं लुँ छगू उपमा बी माः धाःसा लुँ भिं कि मभिं धइबलय् गुम्हेस्यां लुँ यानाः ज्यान वंपिं दइच्वनी। व हे लुँ यानाः ज्यान हानं वइच्वंपिं नं दु। बुद्ध धर्म नालाच्वंगु ला दु। नावसां थःथः तरिकां का। आः ततःधंगु समारोह जुयाच्वनी। ततःधंगु समारोह जुयाः बुद्ध शासनया थुपति छगू थौं थय् याये वने, अय् याये वने धइबलय् फुक्कसियां चाहिँ जि तःधंम्ह, जि चिधंम्ह। चिधंम्ह धाःसा छि उखे दिसँ ने, तःधंम्ह धाःसा छि थुखे दिसँ ने। अनं नं वसियां तःधंगु ल्यये माल धाःसा दबुचाय् यंकाः च्वय् यंकी। अनं नं वयात छुं याये माः वःसा थ्व सम्मान याना यंकी। छाय्धाःसा व गुलि सःम्ह, गुलि मसःम्ह धइगु पति वया नैतिकतां सीदे च्वनी। गुम्ह सःम्ह जुयाच्वनी, क्वय् लानाच्वनी। गुम्ह मसःम्ह पति खः, खँ च्वयां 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 सः जुयाच्वनी, व च्वय् लानाच्वनी। अय्‌जूगुलिं व क्वय् च्वंम्हय्‌सिनं सःम्हय्‌सिनं स्वये नि, वया सिद्धान्त छु धाःसा थःगु पति ब्यालेन्स काये माःपति धायेव, ब्यालेन्स काये माःपति धायेव थ्व बुद्ध शासनयात न्ह्याकीपिन्सं भचा च्वय् क्वय् च्वय् क्वय् जुयावनी। अय्‌जूगु जुयाः च्वय् च्वय् च्वंपिं मनूतय्‌सं बांलाक सीकेगु धइगु हे चिज, थुइत व गुलि मनू गन थ्यंम्ह धइगु पति सीकाः ज्या याये फय्‌केमाः। अय्‌जूगुलिं जक जस्तै कि जिं उपमा छगू बी, व लुँ छगू बीबलय् ज्यासलय् यंकाः मीगुलिं नाय्‌के धुंकूगु लुँ तेजाबी जुइबलय् थ्व गुलि क्यारेट वं धकाः वं कसि च्वयाः जक स्वये सइ। तर नम्बरया लुँ धइगु पति च्वये च्वनेम्वाः। नम्बरया लुँ झी थेरवाद बुद्ध उदाय्‌तय्‌सं थ्व बुद्ध शासनयात थेरवादय् स्वयाच्वंगु दु, उइत हानं कसि च्वनाः स्वये च्वनेम्वाः का। जब मनूतय्‌सं चाहिँ थ्व च्वय् क्वय्, अनं च्वय् क्वय् थुकिं याना यंकी, उइत क्लासिफिकेसन याना यंकी, अले मनूतय् सिद्धान्त फरक जुयावनी। आः थ्व बुद्ध शासनय् बांलाक तं उदाय्‌तय्‌सं बांलाक ज्या याये जूसा, उइत थःम्हं गुपति सःपति खः, बुद्ध शासनय् मुख्य सिद्धान्त छु? थुकी सनिपिं ला मनूत ला फुक्क भिक्षुपिं खः। भिक्षुपिंके चाहिँ सहायता कयाः भिक्षु धायेफात फुक्कं सःपिं भिक्षु नं दइ, मसःपिं भिक्षु नं दइ, च्वय् थांपिं दइ, क्वय् थांपिं। झीसं नं गुम्हपति सःम्ह भन्ति दय्‌कं भिक्षुके न्यना, थ्व भिक्षुके न्यनाः चाहिँ थ्व नं गुपति यायेमाः, उपति यायेमाः धइगु न्यनेकने याःसा, जिं स्वयेबलय् थ्व उदाय्‌तय्‌सं ज्या यानाच्वंगु बांलाइत। थ्व अझ सुथां लानावनी, सुथां लानावनी धायेसा थ्व नेपाःया लागि न्हाय् तपुके धइगु नं थ्व उदाय्‌तय्‌सं यानाः खः। आः छिगु बारे खँ ल्हायेमाःसा बुद्ध धर्म बाहेक बाहेक नं छिगु थःगु उमेरय् चाहिँ थुगु थःगु लजगाः यानादीगुलिं चाहिँ छगू जेनेरेटर दय्‌केगु इलेक्ट्रिक क्षेत्रय् चाहिँ छिं थःत पानादीगु जुल। थुकिया बारे छकः जिमित कनादिसँ, व चाहिँ गय् कथंया ज्या खः, छिं व ज्या यानाः चाहिँ छिं न्हाचः अफ एयरं धयादिल, जि विभिन्न